सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पटना पहुंचलन लोजपा के पशुपति कुमार पारस। आज हो सका है लोजपा अध्यक्ष पद के चुनाव। उन्हें चिराग पासवान लोकसभा अध्यक्ष भी चिट्ठी लिख के संसदीय दल के नेता चुने जाए पर जतौलन है विरोध। पटना में लोजपा सांसद सभे से जदयू के वरिष्ठ नेता ललन सिंह कैलन भेंट। बिहार में इंटर में दाखिला लेल एगो छात्र 20 गो कॉलेज में दे सकत हन आवेदन। अपन देश में जो पिछलका 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या 62,224 तक पहुंच गया। पिछलका 24 घंटा में 2,542 आदमी के मौत के भी खबर है। कल एक दिन में बिहार में लगावल गए रिकॉर्ड 4.52 लाख कोरोना वैक्सीन। पुनपुन के उत्क्रमित मध्य विद्यालय बेलदारी चक में एगो बुजुर्ग महिला अलगे अलगे लाइन में लग के कोरोना वैक्सीन के एक्के दिन में 2 गो टीका ले लेला। बिहार में ई बच्छर रिकॉर्ड 4.5 लाख टन गेहूं के खरीद सरकार कैलक। बक्सर के राजपुर थाना के मनोहरपुर गांव में नोट छापैत बाप बेटा समेत 3 आदमी के पुलिस रंगे हाथ गिरफ्तार कर लेला। शंकराचार्य स्वामी स्वरूपानंद सरस्वती कहलका कि राम जन्मभूमि ट्रस्ट के महासचिव चंपत राय गैर जिम्मेवार हत, उनकरा जल्दी हटावल जाए। दिल्ली एम्स के एगो बिल्डिंग के 9वां मंजिल में आग लग गया। कोई तरह के जान माल के नुकसान के समाचार न है। नाबालिग से रेप के आरोप में डीएसपी कमलकांत के निलंबित कर देवल गए। रामायण सीरियल के आर्य सुमंत के भूमिका निभावे वाला अभिनेता चंद्रशेखर के मौत हो गया। वो 90 बच्छर के हलक। विशाखापत्तनम के कोईचुख गांव में 6 गो नक्सली के पुलिस बल ढेर कर देला। नया स्पेस स्टेशन से मंगल मिशन के अंजाम देता चीन। भारतीय मूल के सरला विद्या अमेरिका में जज लेल नामित कैल गेल है। नेपाल के सिंधुपाल शहर में बदरी फटे से बाढ़ आ गेल, जकरा से समूले शहर में हाहाकार मच गया। अब तक 7 आदमी के मरे के खबर है। शहर मलबा के ढेर में तब्दील हो गया है। तनातनी के बीच अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन रूस के राष्ट्रपति पुतिन से कैलन मुलाकात। 20 जून से पूरा तरह से खुल जाए फ्रांस, मास्क के भी आदमी सभे के जरूरत न होए। मानसून आवे के बाद हो रहा है झमाझम बारिश। गया जी के फल्गु नदी में दोनों किनारा आयल पानी। बोध गया में एगो वियतनामी भिक्षुनी के कमरा से 1,000 US dollar के साथे 50,000 रुपया चोरी हो गए। पुलिस मोहल्ला के 4 गो लइकन के गिरफ्तार कैलक है। कल गया जी के 244 केंद्र पर 21,791 आदमी के कोरोना वैक्सीन लगावल गए। गया मगध मेडिकल कॉलेज से 112 गो ऑक्सीजन सिलेंडर चोरी हो गए, ऐसा खबर है। और अब कुछ खेल के समाचार। आईसीसी वर्ल्ड चैंपियनशिप के फाइनल में इंग्लैंड के रोज बाउल स्टेडियम में खेलल जाए, बाकी वहां बारिश के संभावना है। टेस्ट रैंकिंग में शीर्ष पर पहुंचलन ऑस्ट्रेलियाई बल्लेबाज स्टीव स्मिथ। कोहली नंबर 4 पर हथन। भारत और इंग्लैंड के बीच खेले जाए वाला एकमात्र टेस्ट मैच में इंग्लैंड पहलका दिन बनौला 6 विकेट पर 269 रन। यूरो कप में फ्रांस जर्मनी के 1-0 से हरौलक। जर्मनी के मैट्स हैमेल्स दागलन आत्मघाती गोल। उन्हें रूस फिनलैंड के 1-0 से हरेलक। जहां तक मौसम के सवाल है, मानसून सभे जगह पर आ गए है। दिल्ली में मानसून में 1-2 दिन के देरी हो सका है। बंगाल और महाराष्ट्र में पानी बरसे के संभावना है। बिहार में भी 1-2 दिन पानी बरस सका है। चली चलित अपने सभे से नहीं हो रहा। कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में कम से कम 5 बेर नीमन से हाथ साबुन से धोते। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।